कौनो दूल्हा के दुल्हन अनपढ़ रहल तो ओकर मन से धुआ ओके पढ़ावत रहल। कहा देखा पढ़ाई लिखाई के जमाना में कम से कम नाव गाँव लिखे भरे के पड़ेगा। अपन नहुआ लिखे जानत रहा। आप लोग के बीच में हमार गाना लल दरदिया उठे भारी, बहुत दुलार प्यार मिलल। आज हमारे डब्लू बावरा और प्रदीप भैया के देख रेख में गाना आप लोग के बीच में फिर जात बा। आशा ना पूर्ण विश्वास बा कि आप लोग जरूर पसंद आई। कहना बा निन्हका गए पापा हमके काका गधा पढ़